तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन ब्लॉग वीडियो में। त मैं तोर पीट दूँ, ते काबर खा दो थकते। और ना संगवारी हो, मैं अभी दुकान जात हूँ। हाँ, ओकर माँ 20 रुपया लेके, 20 रुपया लेके और 5 रुपया लेके, ए दे। अभी 5 रुपया कौन से जमाना के हरे पता नहीं। देखो, ए दे। नवा नो हरे वो। 2022 के हरे निपोरी। ए दे। मैं ना संगवारी हो अभी दुकान जात हूँ, कारण एकर सेती मोर माँ नइ रिहिसे, अभी गोदी ले आइस हवे, त ना मैं ह जात हूँ मेहंदी ले बर, मोर बाल में मेहंदी लगवाहूँ, काबर कि मैं ह लगाथों त मोला बने नहीं लगे, मोर माँ लगाथे तबे मोला अच्छा लगथे ना माँ। ए दे मोर माँ भी गोदी ले आइसे, ए दे पूरा झकड़ी हो गए हे। तोर बाल ह ठीक करना हो। ये तो आपको कैसे लग रहा है अभी गोदी से आए हो तो? मेरे को बहुत तकलीफ लग रही, तो मैं क्या करूँ? पूरा का तकलीफ? गोड़ पिरा रही, हाथ पिरा रही, क्या करूँ? तभी से कमा रही हूँ। माँ थोड़ा कम बोले करते हिंदी। जाने। काली बड़े बहनिया चल रही बेटी। मैं बड़े बहनिया नहीं जाऊँ, उठे रहता हूँ मैं बड़े बहनिया। आज नहीं है रामायण? हाँ संगवारी हो, आज हमर मन के ना रामायण लगे रहिस हवे, मतलब लगे हेवे, अभी भी कैंसिल नहीं होए। त आज 3 तारीख हरे, ठीक है। त आज ना, आज बर रामायण बर बोले रहिस, जब लगा रहिस ना कॉल, वो लड़का ह जे लगा रहिस हवे, ते ह इतना बड़े बड़े बात करे, का बोले, "दीदी, तुहर प्रोग्राम फिक्स हो गए।" त मैं एडवांस बर बोले हूँ, त का कहे, "हाँ दीदी, मैं 5000 भेज रहा हूँ, 5000," इसे कहे हैं। मैं कहूँ, "नहीं रे दादा, 5000 मत भेजते हैं, कम से कम 2-3 हजार ला भेज दे रहा, बाकी कैश पेमेंट कर देवे," करके। "नहीं दीदी, मैं 5000 कर रहा हूँ, अभी कर रहा हूँ, अभी, अभी, रुको, रुको," रहिस की। तन ओकर बाद 1 घंटा बाद लगाया, "वो दीदी, मैं थोड़ा सा काम में बिजी हो गया था, घर जाऊंगा, फिर 5000 करवा दूंगा दीदी, आप बोलोगे ना तो आपका पूरा पेमेंट करा दूंगा," ऐसे ही। तभी संगवारी हो, अभी तक ओकर 5000 में से 1 रुपया भी, मतलब, एडवांस नहीं होए। और अभी फ़ोन लगाथों ना, तो ओकर फ़ोन 2-3 दिन से बंद हेवे। त मतलब, अभी 100% मैं श्योर हूँ कि प्रोग्राम ह कैंसिल हवय। और अचानक लगा भी दी त हम जान नहीं, काबर कि गाड़ी वाले ल हम चेता डरे, "मत आबे भैया," करके। मतलब प्रोग्राम लगइया मन ऐसे ऐसे भी होथे संगवारी हो, कई झन मन लड़का मन इतना लफुट रथे, जे मन हा पी खा के भी लगाथे, पता नहीं शुरू से लफुट रथे, ते मन प्रोग्राम ला, "हाँ दीदी फिक्स," ऐसे ही बोल लेथे। ओकर बाद जब जाए के दिन आथे, फोन बंद, नहीं तो कुछ। कल एक ठो प्रोग्राम में गे रहेन, तिहाँ का कथे, नहीं, नहीं बता दादा। बता ना। नहीं बता। कल एक ठन गाँव गे रहेन संगवारी हो मन, तिहाँ मतलब प्रोग्राम हो गे, ओकर बाद 5000 ला देत रहिस हे और बाकी के, नहीं, 4000 ला, और बाकी 8000 ला ना, फोन पे करहूँ दीदी, घर, मतलब आज ला करहूँ करके बोलत रहिस हे। तन अड़ गेन हमन ह, नहीं भैया, प्रोग्राम पूरा करवाओ, पूरा हो गया प्रोग्राम तो पेमेंट भी पूरा करो, इसी करके। कोई रामायण वाले मन देखत हो ना संगवारी हो, मोला, मतलब, ब्लॉग ला, तो मोला कमेंट करके बताओ, कौन कौन रामायण वाले मन सन इसने होथे। वो मन सन तो कई बार हो गए, मन भुगत भी गए हन, घर भेजवा लेथे, ओकर बाद फोन बंद हो जाथे और फोन लगावे, फोन ला नहीं उठाए, ऐसे हो जाथे। तो मोर माँ ना मोला अभी बहुत देर से बैंक जाए बर, एकर संगवारी हो, भेजे बर बहुत कोशिश करत, लेकिन मैं नहीं जाऊँ। मैं हाँ, मतलब अभी गाँव जाना है। अब मैं कौन गाँव जाहूँ, तेला आप मन ला सेकंड व्लॉग में देखे बर मिलही। अभी तो फिलहाल जाहूँ तो एकरे व्लॉग बहुत सारा हो जाही। गुंजन के मम्मी, अब पता नहीं काय करत, काय बुता करत, काय बुता करत हस दई? धान ओसात हन। काट डरेन, काट डरेन। तो डाड़ेसरा कब जाबे? काली जाब। 6-7 के ही शायद जस न वो। 6-7 के, 5-6 के या? 6 के कहाँ, 7 के नहीं जाने। 6-7 के होही। 6-7 के होही। ते जाबे का? ए रोमा के दादी संगवारी हो यही दे। एमन सब डाड़ेसरा जाएंगे जस वस देखने के लिए। ते जाबे त नहीं हो? जाबो। हमन नहीं जान, हम लोग का प्राइवेट प्रोग्राम है। अउ अभी तैयारी भी नहीं हुई। ते भात नहीं खास ना अभी? खा डरे। का साग खास? मछली। ते का साग खा? का साग रांधे हो? ये रात दिन मछली कुकरी खाथे। चल, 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 मेहंदी लगाबे। हमन तो गैस ला कितने संगवारी हो, एदे मेहंदी लगत हे, मोर दाई लगा रही है। ये लगाथे ना संगवारी हो, ते बड़ जल्दी सुखा जाथे। नमा आधा घंटा म, तेकरे सेती एकरे कर लगवाथों मैं, जब भी लगवाथों तब। एक दिन ना मामी बरस में करके लगाए रहे हूँ, देखे हस, ओकर परे हे, मोला आए नहीं लगाए बस। हमर धान एती परे हे संगवारी हो दे, बोरा मन में भरा भरा के। कल जाही हमर धान ह, नमा। पक्का चुंदी दबथे ओमा। कामे हो? हाँ, लाल होथे। त हमर तो नहीं पके या। मोर हो तो पके, एक ठन ला इसने लान के लगाए। के माँ मोल का कथे। देखा, ये खड़ो होतो तेला। ये दे। हाँ, तर मोटी फिर से। ए, वो का कहत रहिस अभी बता। डोकरी ल का कहत रहिस? डोकरी के हम काला लगा। एक रे में मेहंदी अउ लगा देबे, एक नंबर दिखी एकदम पक्का पक्का। क्यों? लगा देबे ना, कहीं नहीं होय तोर। क्यों? डोकरी मन लगा के बे लगाई? ई ताना हो इसने कर। करिया लगा। करिया वाले लगा देबे, लाल वाले मेहंदी लग गे संगवारी हो। ये दे। करिया, करिया। करिया ल नहीं लगा, लगोरिया ल कथे। मैं बने के जा रे हरामी। मैं बन गई टकली। बताना। का केहेस, फिर से बोल। मंजन लेगे मंजन। ओकर पहिली का केहेस? आय? ओकर पहिली का केहेस? अउ कहीं नहीं केहेस, गाली देथे तोर माँ, हाँ। त एक ठन ले दे बेटी। हम क्यों लेंगे? क्यों लेंगे? हमारे पास पैसा नहीं है। हाँ बे, ये नहीं है भैया, पैसा वैसा मोर कर। एक ठन ले दे बेटी, छोटे असन। तहन बस। देखो संगवारी, मगर कोन आहे? यही दे। बाय कर दे। टकली नंबर 1। बोल दे बेटी, बोल दे। आई, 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 की दे। हर हर महादेव की दे। आरती उतार दे, पूजा कर देना। मिलौना रिया दे। ले, जोर से नाच दे। चलो डांस करो, डांस करो, डांस करो। उल जलातेस नहीं माँ। ताना बर धुंगिया उड़। संगवारी हो, देख खेलथे टूरी हा। संगवारी हो, हम जा रहे हैं गांव। हाँ, हमार मम्मी निकल रहे हैं, हमारा बैग वैग पैक हो गया है इधर। ए दे, बैग पैक हो गया। ए ले, धर पैसा ला। ये संगवारी हो, इतना कमाती है, मेरे को देती है। देखो भाई, 50 रुपया ये दिया, नकटी हो गई हुआ। चल जाई माँ अपना। बेटी चढ़ी नहीं सही। ये ले, मैं ही दूसरा निकाल ले। ते हुल देना, हुल देना। ज्यादा मत बोले कर। दे दे। नहीं भैया, नहीं, नहीं। काली रिहल चाही तो। नहीं, नहीं। मैं जी नहीं सकतू ना, मैं मर नहीं सकतू। कम बोले कर वो। एमे हे, एमे। 100 निकाल, ओला रख। ले हेर। एक छक मंजन ले दे। ए दे, अबे दे, हाँ, खाली मंजन, मंजन। ए, मंजन ले देबे, दे ओला। चुप हो। एरा कोन मरे, काक मारे, तैल मंजन सुचर, चल तो जा, साल भर चल। सुझत रहते। ओ भाजी निकाल, चप्पल पहन के हाथ में। अब आज जुन्ना जात हो, आवत हो कि किधर है? हाँ, का जुन्ना नया जाना है, अउ आराम करना है संगवारी हो, अभी शाम हो गया है नी। माँ, मोर बैग ला ला। ये हमारी फूलमती। ये दे। क्या करवाओ? बाय। तब कर। नहीं आएंगे अब। चलो संगवारी, हम निकले।